जब हमन फंसेन तो हमर कोई साथ नहीं दिस, सब मजाक में लिस। मतलब बस यहाँ फ्राइडे के फिल्म देखे बर आथे, समोसा चाय बर आथे बस, लेकिन कोई काकरो साथ दे बर नहीं आए। जब फट से कोई बोलथे ना, ऑडिशन है, फलाना होटल में आ जाओ, वैसे नहीं आना है। कई जन बोलथे, "भैया, दारू लड़कीबाजी भी होथे।" आप ला मैं बोलत हूँ, आप लड़की लेके जाहू तो आप ला होटल में अलग से बुलाही। सीजी में ही ऐसा भी होए, मैं बोलत हूँ, बुरा मत मानो। दो तीन आदमी, हकीकत, आप अगर दो तीन आदमी मैं देखे भी हूँ, लड़की भी लेके जाथे ताकि वो प्रभावित कर दूँ। अच्छा। बाहर से जो निर्माता प्रोड्यूसर जो आए, अच्छा। और शराब के भी काम चलथे, दारू टेबल में बात करथे। और दूसरा बात बता दूं, कोई भी आथे ना, तो ओला डायरेक्ट मतलब ना तुरंत मत चले जाओ। पहले देखो वो करे का है, कौन है, का है, और तुरंत रोल के भी पूछो कि मोर लाइन का है, डायलॉग का है, मैं कौन से रोल पर आया हूँ। बिल्कुल। भीड़ के हिस्सा मत बनो भैया। मैं तो हमेशा भीड़ के, ओकर ले अच्छा छत्तीसगढ़ी करो, ओकर ले अच्छा यूट्यूब पर आप काम करो, अपन एल्बम बना लो। संगवारी हो, सही बर सही, गलत बर गलत। आप मन देखत हव सावधान छत्तीसगढ़, एक आवाज हमर हक बर। तो संगवारी हो, हक के बात जब सावधान करथे और छत्तीसगढ़ी इंडस्ट्री म, मैं जैसे कि हमन चैनल के माध्यम से बताथन, श्याम भाई बताथे और हमन लेके आवते रहिथन, बात रहिथे पैसा के लेन देन के बात रहिथे। पैसा ला देवय नहीं काम करा के, या फिर नवा कलाकार मन ला काम कराए के बाद में ओला सब चीज के सपना दिखाए जाथे, या फिर आए के पहली, फिल्म इंडस्ट्री में लाए के पहली या फिर काम दे के पहली भी बहुत सारा सपना दिखाए जाथे। बहुत से ऐसे आदमी है जेन मन अभी भी वीडियो देखत होही उमन ह, कई झन मन ह, और कई झन मन बाद में देखही। तो उखर लिए एक अच्छा वीडियो है और हमर साथ में है फिल्म इंडस्ट्री में काम करैया राजेश भौमिक भाई, राजेश भौनिक। तो ओखर से हमन बात करबो और बहुत सारा फिल्म में काम करे करे है, जेन म एकरो पैसा फंसे हुए है और ऐसे कलाकार, ऐसे टेक्निकल टीम भी है, जिखर मन के पैसा फंसे, तेला जानत भी है। तो कुछ बात ला रखही और आप मन भी सचेत हो जाओ ये वीडियो के माध्यम से कि का का परेशानी होथे, कौन कौन लुटेरा मन कैसे टाइप के बात करके आप मन ला फंसाथे और कैसे पैसा के लिए बहुत सारा झुलाथे। तो राजेश भाई, आप मन के सावधान छत्तीसगढ़ में सबसे स्वागत। पहली तमाम जनता ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, संगवारी हो, और सीजी नरेश भाई ला धन्यवाद। संगवारी हो, छत्तीसगढ़ में अभी कुछ दिन पहली एक मेरा संघर्ष करके पिक्चर आ रहिस। मतलब शूटिंग हाँ, होत रहिस। बाहर ले आ रहिस बहरूपिया हा। हाँ। तो वो हा मतलब बोले, "अरे, मैं तोर जिंदगी बदल दूहूँ, ये बदल दूहूँ," ऐसे करके ना, एकदम मीठा मीठा बोले, "आप ला मैं बड़े रोल दे दूहूँ, अरे, आप चिंता मत करो।" तो ऐसन करके वो हा बालोद जो है, बालोद में वो अपन शूटिंग के पूरा जुगाड़ लगाइस। तो हमर छॉलीवुड के बहुत सारे भाई मन के पैसा वो नहीं दे है। और जेकर पैसा मिल गए है, हाँ, वो कन्नी काट ले है। हमर में यहाँ एकता नहीं है ना, छॉलीवुड में एकता नहीं है। अच्छा। एकता नहीं है यहाँ, मतलब जिमन काम करे है, वो मतलब जे जे पैसा मिल गए है, जैसे, हाँ, लड़की मन भी है, हाँ, और कई जने जेकर पैसा मिल गए है, हाँ, उमन तो बोलत, "अरे, मोर तो पैसा मिल गए, हाँ, एला मरन दे।" हाँ। तो भैया, मोर 25,000 रुपया, हाँ, मैं काम करे हूँ नौटप्पा में, गर्मी में, पसीना बहा हूँ। मैं हूँ, सुधीर रंगारी जी है, सुरेश दसानी जी है, दल्ली राज रख, कई आदमी है। एक मुराद खान, यहाँ के मेकअप मैन है, और एक रज्जू भाई है ड्रेस वाले। कई आदमी के पैसा, मतलब कतना नाम लो मैं, काकरो पैसा नहीं दिस भाई। एक बार आप हमन ला संपर्क करे रहे सावधान छत्तीसगढ़ ला, तो आप बोले रहे कि हमन ला हेल्प चाहिए करके, तो हमन भी आप ला बता रहे हो। और शायद आप ग्रुप में पूरा डाले रहे हो कि आप मन ला सब लिखित में एक शिकायत दो सावधान छत्तीसगढ़ ला, ताकि हमन अच्छा से ओला आवाज उठा सकन। और साथ में ये भी बोले रहे कि आप मन कंप्लेन करो करके, तो ये सब चीज ह दब गे वापस, जैसे आप बतात हो कि कोनो आवाज नहीं उठाई। भैया, दबे कारण ये है कि हमर छत्तीसगढ़िया में एकता नहीं है। जी। चलो, आज मैं बर्बाद हो गए, मोर पैसा डूब गए, लेकिन कल आपके साथ भी हो सकते हैं। बिल्कुल। एकता नहीं दिखाइस। बिल्कुल। मैं तो तैयार रहे हूँ। वही चीज के तो फायदा उठाथे सामने जो लुटेरा मन है, यही चीज के फायदा उठाथे कि ये मन एकता नहीं है। आज एला लूट दे, दूसरा कोई नहीं बोलत हे, तो कल अउ दूसरा लूटही वो। भैया, सब मन अगर सपोर्ट करतिस, माँ कसम, आप मन ला बतात हूँ, अगर हमन सब एक सपोर्ट करतेन, साइन करतेन, ओकर नाम से केस करतेन, एफआईआर करतेन। एफआईआर करतेन, मोर तो एग्रीमेंट नहीं रहिस भैया, वो, हाँ, चालाक रहिस, मोर एग्रीमेंट नहीं करिस। हाँ। अब बाकी मुराद भाई हो गए, रज्जू भाई हो गए, राधे भाई अपन पैसा निकाल लिस, यहाँ के आर्ट डायरेक्टर राधे है, वो जान गए रहिस कि मतलब दाल में काला है, हाँ। वो पैसा निकाल ले रहिस, वो बोले भी रहिस शूटिंग रोक दो, हाँ। लेकिन हमर यहाँ के छत्तीसगढ़ के लोगन ह रोकिस नहीं, हाँ। जेला जेला थोड़ा बहुत खवा खवा करके रहिस ना, तो मन नहीं रोकिस। नहीं तो भैया मैं बतात हूँ, अगर अउ गाड़ी रोक देतेन ओकर, जाए बर नहीं देतेन, तो आज हमन ला पैसा मिल जातिस। का उम्मीद लगथे कि ओकर वो पैसा मिलही कि नहीं मिलही? मुश्किल लगत हे भैया, काबर कि ना वो है ना सिम ला बदल दे हे अउ गायब हो गए हे। अच्छा। अउ अपन आप ला बहुत धमकाथे हमन ला कि वो टाइम बोलत रहिस, "दिल्ली मोर जुगाड़ हे, संसद में मोर जुगाड़ हे, मैं तो छत्तीसगढ़िया आदमी ल उठवा दूहूँ रातों रात।" अच्छा। मतलब वो कुछ भी मतलब कर सकथे, तो डर डर के भी यहाँ एकता नहीं है ना। मतलब डराए के भी काम करे जाथे, कोई बाहर से आथे तेन डराए काम करथे, तो ये हमर छत्तीसगढ़ के लिए कतना दुर्भाग्य के बात है, शर्म के बात है कि कोई बाहर के आदमी आके फिल्म बना के यहीं के कलाकार मन ला काम करवा के पैसा न दे के और ओकर बाद तोला मरवा दूं, उठवा दूं करके भी धमकी देना, ये कहाँ तक गलत है? अउ एक बात बतात हूँ भैया, ये तो एक फिल्म है, अउ मतलब कई फिल्म के मतलब ना, मतलब यहाँ मतलब आथे ना, तो मतलब ना क्राउड बर लेथे। अच्छा। आप ला ना बड़े रोल नहीं मिली यहाँ। आप ला अधिकतर शिकायत यही है कि यहाँ के जो कलाकार है, जो सीनियर भी कलाकार है, वो मतलब क्राउड के रूप में ही इस्तेमाल करे जाथे करके। अरे, बड़े से बड़े पिक्चर के का नाम लूहूँ मैं, बोलूँ तो दुश्मनी हो जाही, आदमी बोलही कि भैया ते मोला खुलेआम काबर बोलत हस। हाँ। लेकिन मैं इतना बोलूँ भैया, या फिर दू चार पिक्चर करे ते कैसे वैसे बोल सकथस, हाँ। यहू चीज बोलने वाला है। अतना मैं बतात हूँ, ये सब काम करे से आपके प्रोफाइल नहीं बनी। हाँ। अगर आप ला ओकर ले अच्छा छत्तीसगढ़ी में आप ला अगर बड़े रोल मिलथे, ओला आप कर लो, कम से कम आप अपन घर परिवार में बता पाओ। एकर कारण मैं छत्तीसगढ़ी में ध्यान देता हूँ। हिंदी अगर करना है तो वो बम्बई से होही भैया, मेन जगह, जैसे छत्तीसगढ़ी के रायपुर से होथे। बाकी यहाँ सब क्राउड है भैया, क्राउड के काम, एक लाइन दो लाइन मिल जाही, ओमे आपके भविष्य नहीं बन सके। बिल्कुल, बिल्कुल। तो आप का कहना चाह दलाली है, जी, ओमे भी पैसा खाथे हैं। जी, जी। तो पैसा खाने वाले मन हर वक्त, हर समय नोचे बर, आप ला लूटे बर, आप ला नवा नवा तरीका से लूटे बर लुटेरा मन एकदम तैयार रहिथे। तो आप ला ही सावधान होना है। हमर वीडियो बनाए के उद्देश्य यही रहिथे सावधान छत्तीसगढ़ के माध्यम से कि आप अब जितना ज़्यादा हो सके सतर्क रहो और प्रोड्यूसर मन ला खासकर बकरा ही समझे जाथे, है ना? तो बकरा हलाल मत हो। आपकी बात ला माफी चाहता हूँ। जी, जी। अभी बीच में मैं अउ गए हूँ ऑडिशन दे बर। यहाँ फट से कोई बोलथे ना, ऑडिशन है, फलाना होटल में आ जाओ, वैसे नहीं आना है। कई जन बोलथे, भैया, दारू लड़कीबाजी भी होथे, आप ला मैं बोलत हूँ। आप लड़की लेके जाहू तो आप ला होटल में अलग से बुलाही। अच्छा। सीजी में ही ऐसन भी होए। मैं बोलत हूँ, बुरा मत मानू। नहीं तो दो तीन आदमी जो हकीकत, आप अगर दो तीन आदमी मैं देखे भी हूँ, लड़की भी लेके जाथे ताकि ओला प्रभावित कर दूँ मैं। अच्छा। बाहर से जो निर्माता प्रोड्यूसर जो आए। अच्छा। और शराब के भी काम चलथे, दारू में टेबल में बात करथे। और दूसर बात बतात हूँ भैया, कोई भी आथे ना, तो ओला डायरेक्ट मतलब ना तुरंत मत चले जाओ। पहले देखो वो करे का है, कौन है, का है, और तुरंत रोल के भी पूछो कि मोर लाइन का है, डायलॉग का है, मैं कौन से रोल बर आया हूँ। बिल्कुल। भीड़ के हिस्सा मत बनो भैया, नहीं तो हमेशा भीड़ के हो जाओ। ओकर ले अच्छा छत्तीसगढ़ी करो, ओकर ले अच्छा यूट्यूब पर आप काम करो, अपन एल्बम बना लो। पर्सनल काम करो। पर्सनल काम, और पैसा के लेन देन में एग्रीमेंट करो। बिल्कुल, बिल्कुल, सही चीज एकदम। डायरेक्ट सामने वाले से बात करो कि भैया मोला अतना 2000 देथे, हाँ। नहीं तो बीच में ना नंबर नहीं दे, आदान प्रदान नहीं करे, बीच वाले दलाल जो रहते हैं। अच्छा। तो दलाल मन के भी बहुत बड़े खेल होथे आप ला ज्यादा ज्यादा लूटे बर। तो आप मन जो राजेश भैया जो बतात हे ना, वो चीज के एकदम खास ध्यान रखू कि ये सब चीज लूटे के इतना सारा तरीका है कि आप सतर्क रहो सबसे ज्यादा। बोलथे छत्तीसगढ़ में सबसे सस्ता में फिल्म बन जाथे। हाँ। मतलब यहाँ तो दिहाड़ी मजदूरी में मिल जाही ऐसे कलाकार, ऐसा कहना है बाहर वाले मन के। बिल्कुल, बिल्कुल, यही सोच के तो यहाँ पे बहुत अधिकतर मन पहुँचथे कि फोकट में ही ये काम कराबो करके। और यहाँ के भी कुछ हे जेन मन ह फोकट में ही काम कराना चाहथे, तो आप मन सतर्क रहो और ज्यादा ज्यादा आप मन ह सतर्क एखर सेती रहो कि आप ला कोन उल्लू बनावत हे, ओला जानना समझना है, ओखर बारे में आप ला छानबीन करना है, तब जाके ओखर साथ में आप ला जुड़ना है। ओखर चिकनी चुपड़ी बात में आके फंस के काम नहीं करना है, नहीं तो आगे चल के आप मन रोहू। मेन बात, मैं छत्तीसगढ़िया कलाकार हूँ, तो आप मन भी मोर साथ दो, सब कलाकार एक है। आज मैं मुसीबत में हूँ, काली आप भी मुसीबत में पड़ सकते हो। बिल्कुल, बिल्कुल। तो हम सब ला एक होके चलना है। बिल्कुल। कोई पैसा खाथे तो हमन ला 100 आदमी लेके चलना है। बिल्कुल। लेके चलना है। लेकिन जब हमन फंसेन तो हमर कोई साथ नहीं दिस, सब मजाक में लिस। मतलब बस यहाँ फ्राइडे के फिल्म देखे बर आथे, समोसा चाय बर आथे बस, लेकिन कोई काकरो साथ दे बर नहीं आए। जब ककरो साथ में गलत होथे तो साथ दे बर नहीं आए, ये चीज की कमी है। हाँ। और तो ठीक है, आप मन सतर्क रहो, सावधान रहो और देखत रहो सावधान छत्तीसगढ़। और राजेश भाई आइस हमर चैनल में, बहुत सारा अच्छा बात बताइस आप मन बर हरे, तो आप मन सतर्क रहो, सावधान रहो और देखत रहो सावधान छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और सीजी नरेश भाई ला सब्सक्राइब भी करो। और दूसर बात ये है कि मैं जो कुछ भी बोले हूँ, मैं सामने बोले हूँ, पीठ पीछे वाले बात नहीं है, एकदम क्लियर बोले हूँ। कैमरा। हाँ, और मोर दुश्मन मन जो देखत हे, जो सोचत हे, उमन ला भी मैं अपन करारा जवाब देत हूँ, नरेश भाई। जे मोर पैसा खाए हे, ओला मतलब एक कलाकार के आत्मा रोवत हे, कल्लाई जेला बोलथे। बिल्कुल, बिल्कुल। काबर मैं कैसे गरीबी में मैं संघर्ष करे हूँ, जो मेरा संघर्ष वाले, जो बालोद वाले खाए मोर पैसा। ठीक। वही बात बोलत हूँ भैया। तो ठीक है संगवारी हो, धन्यवाद, जय जोहार। और देखत रहो सावधान छत्तीसगढ़, सही बर सही, गलत बर गलत, एक आवाज हमर हक बर, सावधान छत्तीसगढ़। और श्याम भाई के एक ठो और कहना है, चाहे छोटे से छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार, खुद के तारीफ खुदे ले करे ल पड़थे। धन्यवाद, जय जोहार, सावधान छत्तीसगढ़।